शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी शहीद बेनज़ीर आबाद में नौजवाननि लाइ पहिरीं यूथ कॉन्फ्रेंस जो रंगारंग एहतमाम कयो वियो, जंहिंमें शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि मुख़्तलिफ़ रंगनि जा कपिड़ा पाए इहो साबित करे ॾेखारियो त हू कंहिंखां बि पोइते न आहिनि, मंझि घणो कुझु करण जी सलाहियत मौजूदु आहे। यूनिवर्सिटी जे बिज़नेस एडमिनिस्ट्रेशन जे मेज़बानी हेठि थींदड़ हिन यूथ कॉन्फ्रेंस में मुख़्तलिफ़ मोटिवेशनल स्पीकरनि पिणु शिरकत कई, जिन में अब्दुल मालिक ख़ासकेली, ज़फ़रुल्लाह चांडियो ऐं ॿिया शामिल हुआ, जिन पंहिंजे सरगर्मियुनि सां मुख़्तलिफ़ सेशनुनि में शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि खे तफ़रीह कराई। इन मौक़े ते प्रोग्राम ऑर्गेनाइज़र जावेद अहमद शेख ॿुधायो त अहिड़नि क़िस्मनि जी सरगर्मियुनि ऐं कॉन्फ्रेंस सां शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जी क़ाइदाना सलाहियतुनि में भरपूर इज़ाफ़ो थिए थो। खेनि पंहिंजे कैरियर जी चूंड ऐं बैन अल-अक़वामी सतह ते आला तालीम हासिल करण जा मौक़िया तलाश करण में मदद मिले थी। ॿिए पासे शहीद बेनज़ीर भुट्टो यूनिवर्सिटी जे शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि जो चवणु हो त अॼु जे दौर में असां सिंध जी ॿहिराड़ीअ वारनि इलाइक़नि में पढ़ंदड़ शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं मुल्की ऐं बैन अल-अक़वामी सतह ताईं पाण मञाइण जी हर सलाहियत रखूं था। असल में मौक़िया मिलणु घुरिजनि, जीअं अॼोको प्रोग्राम थी गुज़रियो आहे। कॉन्फ्रेंस में शागिर्दनि जी हौसला अफ़ज़ाई करण लाइ डॉक्टर लियाकत अली ज़रदारी, डॉक्टर सलमान बशीर, डॉक्टर आरिफ गुजर, डॉक्टर नवाज़ अहमद, महराज नबी भट्टी, डॉक्टर अरमान खानज़ादा, डॉक्टर अल्ताफ़ ख़ासकेली, मंज़ूर अली सियाल, कुर्बान अली फारूकी, जिन जो अहम किरदारु रहियो। आख़िर में शागिर्दनि ऐं शागिर्दियाणियुनि में पार्टिसिपेट सर्टिफिकेट विरहाया विया, जिन में माहीन क़ाज़ी, अलीशबा जमशेद खानज़ादा ऐं अवैस नसीर मेमुण समेत कई शागिर्द ऐं शागिर्दियाणियूं शामिल हुयूं।